हमरा के दरसन दीन भगवान तनी हमरा के का बच्चा खुश रह। अरे तनी खैनी उनी खिलाओ बच्चा। एकदम और सेवा में हम हाजिर हैं महाराज। तब और सब सुनाई सब ठीक है बा। अरे का करी बच्चा। ए बाबा हाँ दिन रात मेहनत करत देखी तो घटिया गई है। अच्छा रउआ सभे महाराज दिन प्रतिदिन पाड़ा लेखा फूलल जाइत है। अरे बच्चा तो एकरा पीछे एगो कारण बानू। एकर पीछे कारण ई बाकी हमनी के दिन रात भगवान के नाम लीला जा आ उहे भगवान के नाम हमनी के अमृत लेखा फायदा कैले बाकी हम दिने पर दिन तो नहीं आई जाता नहीं। माने मेहनत करी हम अन्न उपजाई हम और रउआ खाली भगवान के नाम लीला तो मोटा जाइला। एकदम नाम में इतना अमृत बा बच्चा कि एकदम आदमी मोटा जाले। बताई ना बाबा हमहू नाम ले जवन कहब करब एकदम करब। त खड़ा होख बोली जवन हम नाम लीले उहे तहरा नाम लेवे के बा। बोली बोलते जाई बोली जय गोपाल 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 जय गोपाल। ठीक बा। अच्छा बच्चा हम जाता नहीं तहर सदा कल्याण होखे। जय गोपाल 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 जय गोपाल। सुनो तनी जय गोपाल जय ये गोपाल खाली जय गोपाल ई का भूख जय गोपाल जय गोपाल अली नहीं खाली जय गोपाल काहे जी जय गोपाल जय नहीं गोपाल खाली जय गोपाल आयो रे मां जय गोपाल खाली तो बाद में जय गोपाल काम धंधा होई खाली। जय गोपाल। अरे खाना में सरानु जाई जय गोपाल। खाली एगो चीज के रट लगावत रहो जब तक हम खाए। जय गोपाल जय गोपाल। अच्छा हम रट लगाओ थे आई खाई जय गोपाल आई है छोइरा में बैठ के खा ली। जय गोपाल ठीक बा हम जय गोपाल कहब आई जय गोपाल जय गोपाल जय गोपाल। ये नु कहनी है जय गोपाल हाँ जय गोपाल लिखाई जय गोपाल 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 जय गोपाल। खाई ना हम भूखा तनी जय गोपाल जय गोपाल जय गोपाल जय गोपाल जय गोपाल के हम देता नहीं। हाँ ओकरा के ध्यान से रखले रही हो आ हमरा के दे दिया खैला के बाद में बोलो जय गोपाल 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 जय गोपाल। वो अरे मैं बुझा तो मन निमक के का डाल दे रहा हूं। का हो गइल बा निमक डाल दे रहा हूं। no जहर हो गइल तो परी अगर त कोन में पार खड़ा रास रसोईया पागड़ी कबो कबो बन जाला। लगलू तू तुलसी दातला ऊपर दे देबे ते में एथी कौन हो गइल मान ल कि एक दिन निमक के जहर हो गइल त ना रहुए खाएबे। भर दिन खेत में काम करत कहियो नीमक जहर कदी कहियो तेले ना डाली बक पानी अब पी लेबे तो तेरा के हम अभी खइले बानी हम का जानत नहीं कि नीमक जहर बाकी नीमन बा। तू बाप पे तो हम खैनी नहीं है लेकिन हमार तू जोम देले रही नु वो अब दे दो। काची देले रही काची दल नहीं हां दिमाग मत खराब करो बुझाई लू। त का देले रही बताई कहां कुछ देनी अभी। अरे खाए तो पहले दले ना रही कहां कुछ देनी है जी इनका का हमारे के तू कर अरे त का देनी है बढ़िया के अरे बा बढ़िया के दिमाग खराब करके धइले रहलू। अनतिया मारल सारे ए नतिया का दले रस रे नतिया हमरा के धरे के
बिना मतलब आ खड़ा कइले हौ साधु जीवा बेचारा हमें जाइत रहे तो एगो देलक हमरा मन त का खाए दे के याद रखी है धैले रखी है आ जब मांगे थे त भुला गइल हौ आ खाए में नीमक डाल दी 15 क्विंटल आ भुला जाइत हौ आधम कोड़िया के मानो खींच में चल से केक कोड़ दे आ धीरे धीरे एकदम कोड़ा हो धीरे धीरे आज जल्दी हो जाए आ गोड़ावा में घोपाइल रे ए नदिया अरे चरप पहले में बता दे आए है जताऊ रे सुधारी के चरप पास में ई तो बता दो जय गोपाल जय गोपाल जय गोपाल जय गोपाल और तू घरे जा हमरा याद हो गई दे दे तू जय गोपाल जय गोपाल जय गोपाल जय गोपाल मरला नु पेट भरला बानू ला अपन ही लोटा लेके जय आइयो गोपाल, चलनी हम जय गोपाल जय गोपाल जय गोपाल का बोला था जी किसानवा वो हमारे नाम लेता तरा और तो गोपाल नाम बा तो उ घोपाल जय घोपाल कहता केहू वासुदेव कहेला केहू गोपाल कहेला केहू कृष्ण कहेला अलग अलग रूप में कहेला लोग उसी तरह से वो भी हमार नाम गोपाल ना कह के घोपाल कहता तोरा ई झूठ कहता नहीं हम जाके पता लगाई उनकरा से पूछब कि गोपाल कहता कि घोपाल कहता कि दोसर कोई बाई जाके पता कर सकलू एमे दू मत बोलू का जाके पता कर सकलू जा जय गोपाल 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 जा ना मनबू तो जा कैसन पिटैली 4 पैना तोहरो जो नाकी बाकी हो तो वह पूरा हो जाई जाता नहीं हम नो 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 मेहरारू जात के कतनो कहला पर ना समझ सकेला जा जेबू तो जा हमारा का जा अपने पता चली जय गोपाल ए किसान भैया जय गोपाल ए किसान जय गोपाल जय गोपाल ई के कर नाम लेता लो जय गोपाल जय किसान। गोपाल ए किसान भैया जय गोपाल जय गोपाल ए किसान जय गोपाल ए किसान भैया जय गोपाल ए किसान भैया ई के कर नाम लेता लो गोपाल तारा भतार के नाम कैसे जय गोपाल जय गोपाल आ गई लो ए जी हम भेष बदल के गई रही पूछे खातिर तो रौरे ना हाँ। हमरो चिन्हता हाँ अनेको भक्त नाम लेवल ठाकुर केहू कहेला केहू वासुदेव कहेला सब कोई के हमार अलग अलग नाम बा बुझा गई पता लग गई तहार हाँ समझ गई नहीं अब चले ठीक बा, कनु चली जा चली